वादा करके हमन आए हन तोर भजन कीर्तन करबो कही। अब अइसने ये दे बरबसपुर में अभी कथा होत हे, जतका झन आ गे नहीं त भगवान प्रसन्न हो गे, "हव बेटा, वादा करे हे तेला पूरा करत हस रे, जा तोर घर में हमेशा मोर निवास रही, तोर हृदय में मोर निवास रही।" ये वो आशीर्वाद पाना हे तब ये जगह में आए हन दादा, ये महत्व हे। हमन दई पेट ले वादा करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा उही वादा ल पूरा करे बर सब सियान मन अतका बड़ा आयोजन करे हे, धर्म का आयोजन। कइसे? नानमुन बात हे, अभी नहीं तो चुनाव चलत हे, सब झन वो गदर फदर में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाली दुश्मनी हो जात हे, लेकिन तुम्हर गांव मन, सियान मन ला धन्यवाद हे जो सुंदर धर्म का आयोजन करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब ले बड़े सौभाग्य के बात। हम तो सोचत रहेन बा चुनाव आत हे, गांव गांव कार्यक्रम कैंसिल हो जाही, लेकिन नहीं, भगवान के दया चलत हे। वो गांव के मन ला धन्यवाद हे, माता मन ला, पिता मन ला, जे मन अतका बड़ धर्म का आयोजन करत हे, भगवान के कृपा हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।